We are live. Okay. Hi, hi. Hi! Hi everyone! ఏంది సగल्या live ఏంది? Aliyah, say hi. Come here. Say hi, Grace family. Hi Grace family! Game मस्ती कोण say? Aliyah. Say hi, Grace family. Say hi, Grace family. Hi! Say, speak. Hi everyone! तोंड मोठं मोठं आल्या केक मारपा ना मागे. Hi, Ramati in Russia. Hi, Velanka. Prashant Naik. Hello. Thank you, Prashanti Naik. Rita Cabral. Priyanka Rubello. Gladen. Hi. Hi! Malishka. Hi. Yo. Na, cari pan. Okay, come. Shalin. Hi. Hi! Thank you, Kiera Das. Apollonio. Hi. Thank Hi. you. Come. Next one. Sit here. Hi friends. Hi! Later. Think soccer full hai mari. Leah! Svela was, thank you. Max Fernandez, thank you. Amelia, thank you. Kesha is Sogli. Malishka Rodriguez, thank you, Malishka. Alina Cardozo, thank you. Thank you, Alina. Alida Pereira, hi, thank you. Flana Fernandez, thank you. How are you, Ashley? I'm fine. How are you? Melita, thank you, Melita. Apollonia, I'm fine. Kesha, tum Kesha, Baba. And say balloon getting you in that balloon. Your Grace family that balloon. And say, Alia balloon that good hidden ka. Pull more high Grace family more soglia. Hi Grace family! Kesha, to me say. Hi! Jaylee, we said. Kit Highland Jona. Valencia, Isro lao. Then last time sang Yeah, lo. balance. Yeah. Anaira song mood pala mere every. Hi, Clary. Thank you, Clary, Sagala. thank you. Aranya Costa, thank you. Cecilia Di Costa, hi. Hi! When you will come, go. गोय येता आहे बेगीन येतली आम्ही तेगे वेकेशन पड म्हणटी अनायरागे स्कूल अजून वेकेशन पडो ना डेट बी अजून कन्फर्म ना बट जून येता आहे आम्ही वी आर कमिंग इन जून सो मेटली तुमकां सगल्यांक इपाट ऑरेंज चितिला लायक सगल्यांक मेटोली मग आम्ही यू नो एवरी टाइम येता आहे मेटो म्हणटे थोडे जाण मेळटा आनी मागीर वयताय सो इपाट मीटअप्स बी दोतली आम्ही ओके Do one dance on disco nachata. ते अजून ते मग कॉन्टॅक्ट केलं ना आम कॉन्टॅक्ट केलं मोठे डान्स करतो आम्ही Francisca Felicita, thank you. थँक्यू
Josephine Clement, hi. Cecilia DiCosta, let's say hi. Anaira Hi, तुझे hi दूध everyone, पेन hi. कैसा गए हैं? और मुझे तू झाला झालते क्या आता पेन बहुत झाला. Only thing माशा heels up जाई नो time होता. असती ती. ते डान्स कोता. अगर तू मुडी कांतार म्हणते बायल मुगेली डान्स कांतार म्हण. काल म्हणून रे तुये. ब्लॉगा म्हणून रे तुये आयज म्हणा कितें. अरे चल तू कोण चयना चल म्हण. म्हण. कोण चयना आम्ही हाय चयना मुडान दाखय तांकां कांतार. नाही कोण ओके आणू चयना चल मामा चल म्हण. बायल म्हण. म्हण आणि डान्स कर. अलिया के डान्स गातो आम्ही हा ते कांतऱ्याचे. Adrian, thank you. Eugenia, thank you. Angela D'Souza, thank you. थँक्यू तुमकां सगळ्या. तिचा स्टार्ट झालं. कोणाही नाव कळलं नाही रे. Valenka was आयडा फर्नांडिस, Tanisha थँक्यू. to do a dance on next vlog. I dance केलो हा चोयल ना तुम्ही झाला केला आया नॅशलिन केला कोण चोयल ना जाल्यार चोया आणि कमेंट कराय केस चलतो. रीमा मास्की, थँक यू. अनायरा गे तू तहा आता आहा झाला आता बरं झाला. सिल्विया फाल्काव, थँक यू. वेरोनिका डिसोजा, थँक यू फ्रॉम दुबई. We were supposed to go to Dubai for या anniversary. एनिवर्सरी आयज आम दुबई आख्या- आसता आलोली. आख्खे फ्लॉप जाला आम गेले बट कित करूया नेक्स्ट टाइम. या प्लॅन केलोलो सारखे सगळे लायक यू नो दुबय बुकिंग्स नो आसा. बट प्लॅन केलोलो आम वयतली मू फॉर एनिवर्सरी दुबई बट सगळे फ्लॉप. थँक यू शालिन. रीता रॉड्रिगीज, थँक यू. मिशेल मेंडोन्सा, थँक यू. थँक्यू मिशेल. Cecilia, thank you. Thank you. थँक्यू. Thank you, Angela. सगळ्या. Severina Rodriguez, thank you. Vida Fernandez, thank you very much. to do more dance. Okay, Valenka. रील काटोली. Reel घातली. Actually प्लॅन आल्लो रील करपा एनिवर्सरी ओय. बट म्हाका टाइम मेळोना. नो साउंड ही. नुसा? या किती झालं? हा नो. ओके माइक तुगे ये स्पीकर चेक कर थोडे आयको येना जाल्यार. Sound आहा ब्लॉग आहा. या आम एक्चुअली करपा आल्ली रिलू बट सगळे फ्लॉप जाले. हांवूय बिझी उरलो हांवें ऑफ गेल ना सो एनिवर्सरी सद्या आतां आम घरा हाय होय. बट आम प्लॅन केला ओके वचपा 2 दीस स्टेकेशनाक आनी तुमकां दाखयता आमी आय थिंक ऑन फ्रायडे वयता आमी. Friday वचपाची. हय आनी येस तोच प्लॅन एनिवर्सरी सद्या कित्याक आम गोंयांत हिंगा घरा कोताय आमी सद्या. Aloysius Menezes, thank you. या अपलोनिया डिसिल्वा यस ब्लॉग गायला आज आमी चोयाय ओके आमगे गोंय साहेबाचे चोय, कित चलते? ब्लॉग. तेजे उलयला बाबा कोणशी गोंय नाय आमी सपोर्ट करपा बट कोण गोंय आहाय ती प्लीज सपोर्ट करा यू नो जातली तू बेगीन तेका अरेस्ट करपा. थँक्यू इजाबेल. Yesterday was feast of Our Lady of Milagres. Happy feast Happy तुमकां feast, शालीन. सगळ्यांका. शालीन आम मेळपा जाय पार्टी हा ओय शालिना मेळपा लास्ट जाय. टाइम मेळोकू नाही. Valencia when you okay Remetin, Rocha. meet up कोतोली okay but anyhow I सांगले actually meet up करूया मू okay जायचा मॅडम एक्चुअली वेकेशन आमगेले शॉर्ट ओके सो टाइट आसतलो शेड्यूल सारको जाते भाशेन आमी प्लॅन कोतोली कित करपा ते मागीर सांगतले मुखार ब्लॉगाक बट शॉर्ट आसतले वेकेशन ते जाल्यार सांगता बडे लेस देन अ मंथ सो
but I'm extend kutuli te Huh? kosa bodale. Yeah, maybe extend kori. मैं और पापा तो येतो तू किती आता मुइते. आम travel को नाही किती आता रे अनु. ओय ग्रेट Tell Naira to talk sorry Naira. व्हॅलेन्सिया सॉरी हा की इथं आपलो नाही आमत दाखवता ना Valencia मुल्ले. हाऊ मेनी ओल्ड आर एस्ली तुमचे तू किती वर्षा? माका 40 सपा 3 वर्ष 3 वर्ष उणे 37. ओय 37 मुलो 37. 37 Thank you, Telsia Mora. Thank you. Francisca, Felicita, thank you. Rosalina, thank you. हाय रोयडन Royden, thanks. I like your squids blog squids केलंय कोण केले Recipe केलंय? स्क्विड्स सांगाय कोण केलंय recipe आणि कोण केलंय? बिर्याणी केली अशी केली मेलिंडा आंध्रा thank you. थँक यू मलिंदा Caroline Gomes, hi. Thank you, Rosalina. Thank you. Sounds low. Oh रुबीना खान थँक यू Just football shots. Thank you. You come here and say thank you. कोर मागी हा रेसिपी ट्राय करून सांगा Valencia, try कर recipe. Savia, thank you. Oh, I'm going to. Happy birthday. Princey, thank you. Princey Gonsalves, thank you. Okay. My 11th birthday was- April, okay. Happy birthday to you, Valency. Yes. Hi, Caroline. Praveen Almeida. Thank you, Praveen. Thank you. Praveena Almeida. Okay. Pravina, okay, sorry. Pravina Almeida, thanks. Alinio Lobo, I'm hi. boring, Yes, boring. yes. Remember me, guys. Cecilia Yes, I Costa. remember. Like the way. Okay. तुम जो तर आणि रेसिपी जाय जाल्यार नो सांगा या कोतलो Don't touch Nadia. म्हाका टाइम मेळामो सांगाय तुम्ही Happy wedding anniversary. Emily Suarez, thank you. Josie Fernandez, thank you. What a- शुअर रेसिपीज तुम किती जाय ते सांगा म्हाका केसो जाय रेसिपीज कित्याचे एशको किती इंटरेस्टेड आहे तुम्ही मातशे कमेंट करून सांगाय मागीर म्हाका कितें ते मागीर ते प्रमाणे हांव करतलो रेसिपी Thank you, Jenny Barreto. Cecilia, please share more recipes here. Thank you. Hi, bye now, na konale. Thank you. How's Anaira? Anaira, उलोय मरे आज तू काय उलोय ना मी. अनायरा दांत काढणं तेका आवाज येना अनायरा आज टेस्ट आले न्हू टेस्ट काल आले Eyes. आयज आले इंग्लिश English no maths. ओय 25 आउट ऑफ 25 मेळटे का इंग्लिश आज maths साला maths आचे आहे किती पडले ते ना रे. Tell आलू मातशे उलोय रे सगळ्यां हाय बरे. फ्रांसिस सगळे हात येयले पोतून हाय ग्रेस फॅमिली केश नाही तुम्ही म्हणून ना. इट्स अलिटा रिबेलो हाय अलिटा कोणते? सॉरी तुमगे नाव येता न्हू ते टॅग्स तेका नाव ते रीड कोण कोताय आहे नाव कोण आहे ते? मेलो ना. Vanessa DiCosta, thank you. Hi, Melba Vanessa. Fernandez. Melba Thank you, Fernandez. Melba. I am Sasha. Okay, Sasha. thanks, Hi, Sasha. Sasha. Francisca, we'll get it, Francisca. Thank you, Francisca. Clarissa. It's Alita Ribello. Okay. Thanks, Alita. Clarissa DiCosta, thank you. Ashley के रेसिपी सारखे बोल नी. ट्राय करा सांगाय पहिले म्हाका बिश्टी म्हणा काय बोर ट्राय करा सांगाय म्हाका Elvira Fernandez, thank you, Elvira. थँक यू अपलोन Severina D'Souza, thank you. Clifton Dias, Cheers. hi, cheers. Mama, wait, Chanu. And then how's your school going, Ray? बरं Estefania, thank you. Fast with it. थँक यू इसाबेल Fish curry masala. Okay. Okay, Kutalya Pravina.
एकदम मुगे कलरच ते कळपाचे ओके हांव कोतोलें ओके फिश करी फास्ट Cecilia Venisha was supposed to share dessert dessert करपालो हे दोगांय भुरगीं बोरना पळत रावताय न्हू टायम मेळना आयज आनी एक डिजर्ट केलो हांवें रेसिपी शेअर कोतोलें ओके बेबी वेट शानू Vanisha, when you come June, come to meet me, okay? Melba. मेल्बा फर्नांडीस ओके ओके I'm meet up Kotoli. Meet up Kotoli, निमाणी तुमक okay. सांगतोली. Hi Clara. Thank you. Message केलो ते म्हाका WhatsAppar. Reply कोतो आज सगल्या टाइम मेळोना. शाली आतां ना सिक्वेरा कामाचो. हाय शाली Yeah. आनी आपुलें कितें सांगोता आसली कितें? फास्ट वयता अलिनियो सॉरी अलिनियो We actually tried a biryani recipe, the charcoal flavor one. It is actually good. ऊंचे डिशेस Pretty कोता है ना charcoal तुम्ही घालता. ओय इजी सारखे तेजेरो येता आक्को फ्लेवर Caroline Gomes, thank you. Wait. Anaira कितें उलोय मुगो ते चाकोला पटीनो केना हे यूज कराय कोट्टियो लसूण कराय कोट्टियो बेस्ट Organic. हैप्पी वेडिंग एनिवर्सरी Amalia De Silva, Amalia De Silva, thank you. From Goa, I'm Betalbati. We are from Betalbati. I'm half Majorda, half Betalbat. But Gaur Betalbati Kala, actually we are from Majorda. Half and half. Ruby Barreto, thank you. Jocelina, hi. आपलं sure मॅडम Valencia, sure, Metal. Valencia, sorry. Jonita Remedios, thank you. Alvira, I like your recipes. Melanie Di Costa, thank you. Master too. Okay. Daddy. Daddy, Hamle. What's it? Thank you, Daddy. No, online. Alinio, you should start a restaurant in Oman. I want to do something in Santa Goa. to. Oh, but माक येदा investor बरो heavy restaurant गाते heavy घालपान. Beef roll करून तुका beef roll. Okay, Isabel yeah. Fernandez. बरे beef roll आदू. Valisha. Caroline. Alia, you play here, Baba. I love his school recipe. सारखी चोड रूप्स येता. Thank you, Gina. Hi, Rubina Khan. Hi, Marmatu. Hi. Say hi, Ray. Say hi. Say hi, Grace family. Tikle magi. Bool hi, Grace family. Na to cake dipa nahi magi ha. Oh, cake mera. Veg food there. Make anything of veg food. Sure. Oh, Anaira ge zala subside zala pain. Hatna tekan रे. हाँ? आज अनायरा कातार मुडपाना तेके दांत काढनो. क्लॅरी थँक यू. किसो रेसिपी जाय ते मातशे कमेंटा सांगाय म्हाका. माय नेक्स्ट प्लॅन कोदा कित करपा ते. Francisca, my mama tried your fried rice. Fried rice recipe. Thank you. Cheesecake recipe, Vanisha. अरे उल नमगेली चीज केक जाताली उल्या होय. ऑरेंज पॉसट उला दाखोवपा रेसिपीज येतल्यो ओके गातो बीफ रोलात डन. बीफ रोलास मगे शामाई कोताली ती करपाची रेसिपी. तू एक पाट केलो न रे ना बीफ रोलात करून ना. एंजेलिका डिकोस्टा गोय केलो लिएसली गोय करू ना गोय बीफ रोलात केल्ली ना. गोय आसतना इंग सद्या इंग गरम आहा बट ओर हांव काम कोतींग थोंडाय आहा बट आत थोंडाय जाता रात जात न्हू. एंजेलिका थैंक यू Today what special? My wife cooked mutton biryani. I like your dance. थैंक Aniku यू yetole dance, okay? Sure. I made biryani for Easter.
It was a very good comments comment I I got. got. Thanks, Ashley. Sure. Thank you, Royden. Thank you, Royden. Beef roller recipe Keloli, but But my- by Venetia, because Ashley was coming Goa that day in December. I केलोली मग उघडा असणार ना गुदी beef roller केले. ना केलो असते गोय केल्ल्या पैसे जात Ah, Ashley's recipes are time consuming and delicious too. तुझे सगळे रेडी हा जाल्यार actually time चड लागपा ना but yeah, next time हांव कितें रेसिपी करता जाल्यार शॉर्ट रेसिपी करतलो चड लॉंग करपा ना तुमकां बिर्याणी म्हळ्यार लॉंगो आसा था प्रोसेस बिर्याणी स्टेप बाय बट तो देखून शॉर्टकट ती हाय देसाई थँक यू I think हा गोंय उजो म्हणजे गरमी गरमी हय चड गरमी जात खंय गोंयान न्हू पावस हय. कोण हा कितें अजून ना गरमी सो आम्ही प्लॅन केला वेन यू ऑल विल कम सून इन जून जून येताय बट डेट नॉट लव यू टू कॅरोलिन लव यू से लव यू टू गिफ्ट थँक यू गिफ्ट अनायरा उदो पिवपा गेला थंय अनायरा एक्चुअली ट्युशनाक आयला आमी मॅथ्स सो ताका लागो ते आतां आयला ट्युशनाक केक कटिंग कोराय मातशें रावया आनी थोडे लोकांक येताय जाल्यार चोया चोया हय कित्या आनी 5 मिनिटांन कट करूया मागीर वचना काय रावय हय शुअर मोग तुजो हुया काय आलुके डान्स येतलो ओमान टाइम जाला आता 6:55 Cheryl Rebello 36 degrees today it rained in Majorda early morning. Jocelyn Anaira is in 5th standard. Thank you Ria Thank you, Cardozo Ria. thank you Ria No squid much in Goa waiting to do squid recipe. Squid मेळाई बाजाराक मेळाई पावस सपोर्ट आहे काय त्यो कोण हिंग आम सदा मेळटाय एवरी डे I like your daughter. लेपो प्रॉन माय ना ते येण्या पावले हे साइड ओमान आयले त्यो ते तेकला मेळायचे आहायच इतले नुस्त्या मेळटा सारखे एवरी डे तेच बेजार जाता when you all will come again plan ना बेगी येवपाचो चोया कितें Adrian thank you Baba wait Riola Fernandez thank you who daily vlogs या गातोले हा एक्चुअली एन्सानो सारखे शेड्यूल सारको आल्लो हा आमगेलो अनायरा बुरी आक्को वीक गेलो दांता पेन मागीर मूड ऑफ जाता ते रोटा बी चोयन न्हू ब्लॉग आनी काडपाकूच दिसना सो तेका लागून मातशे ब्लॉग स्लो आसलेले थँक यू रुबी थँक यू Renita thank you गाइड पात मारतो कमेंट आमका हय लोरेटा थँक यू Loretta उलय मरे सांग मरे लॉजेत कितें आहे उलय मरे हा अनायरा हा अनायरा उदो बिपा गेलोले तबिता हाय थँक यू तबिता स्टालिना हाय थँक यू रोजालिना Valencia is in 7th standard. उग्रसा WhatsApp sorry Instaचे मेसेज करते केन्ना हांव Valencia मेसेज केलोले एवरीडे असत तेगे मेसेज नो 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 अनु ने केसाचे हा तो अनु ने केसाचे हा तो केस ला बाहे आली थैंक यू कैरोलिन Alvina Gomes thank you my baby is same like Alu only duplicate copy कोण रे प्रवीणा tell Alu something in Konkan Alu आलू कोंकणीन कित्या म्हूण
केश आहे My तुम्ही mom म्हण loved सगळ्या Praveen when you both dance. It चले. was really amazing. Thank you. आणि येतोले थँक्यू dance. क्लॅरा केश तुगे पिक्चर्स बेस्ट आल्या मामीन गेलो ते आमकां लायक जाल्ल्या अजून आहे फ्रिजी अनायरा's tooth is fine. होय Hi Delisha. झालं बरं बाबा से हाय रे सगळ्या केश आहे तुम्ही मोड रे सगळे आहे पावताय मरे तुका त्याड मोळे ऑलरेडी त्यात पोतून रिपीट करपा ना हाय डेलिशा हाय Thank you Valency आमगे रेगुलर इंस्टाग्राम मैसेज करते कोण रे Valency वेलेन्सी हम सोदना करते एक दिस सोणासतना त्याच मरे ते नाव पेरेरा ते जाय Valency पेरेरा सोदना असते ते गेले ब्लॉग इज कमिंग लॉग आयज गाता काय ना तुम्ही गोय केन्ना येतली जून डेट माय सांगता तुमका बाबा साइडीर स्पेशल आज मटन बिर्याणी अलिया तुम दिष्टी पोणे आम्ही एशको बसताय बाबा दिस यू वांट ओके Alvina Gums, your videos are truly good and excited. Thank you. तुम बेजार बे ना आमगे व्हिडिओ बी जका सांगा या Rao, thank आणि you. किती इंप्रूव्ह करपा इल्ला की सांगा या आमका Cheryl Vlogs. Hi Cheryl. हाय शर I am Valencia not Pereira ना आणि एक Valencia आणि एक Valencia. Sia Fernandez thank you Thank you Sia. Nezzy, hi. How are you? yeah fine They now na wish kelti. was that Labubu real no real yes happy wedding anniversary to both Charlotte thank you Selena Hi. Patra, thank you. Aiza Zaid Aiza, hi. How are you Aiza? Zaid Tepan मगो Live येत मुटाते but केतना मेळा ना तेका live. How are you Aiza? thank you Pravina it means a lot Charlie, thank you. From Charlotte Fernandez. Thank you Charlotte. Stelina today wife cooked mutton biryani recipe coming Recipe na. ना, Recipe ना. करपा time चड मेळना. सगळे युट्यूबार गेल्या बिर्याणी चड जाले आता चड बिर्याणी जाली. आता मातशे डायटा करूया रेसिपी हा नेक्स्ट तू उलय ना. तू उलय तेंकडे. तू उलय ना मी. थँक यू इग्नेस उलय मरे. केश आहे तुम्ही से आयज जेवणा कितके तुमगेरू विचार सगळ्यांकडे हा हरसावले आयकोय ना हरसावले आयज जेवणा आंटी लव्स युअर व्हिडिओज थँक यू केक खावपा येय म्हणून सांग केक खावपाय केक पहिले फ्रेम ओपन करूया मगो हांव किती हाडा आज किती आडा किती धाकटेशे अच्छा गिफ्ट गिफ्ट नव्हतो उघडा आसा आता गिफ्ट पॅक करेला तेच गिफ्ट ना गिफ्ट ओपन करूया ओपन करूया यो किती ओपन करूया? करूया कितको कुठे रे रा बघित नाही काय पापा दाखव गेले समली दाखव प्रेम केल्या हँड हँड नाईस That's it. Thank you, Isabel. Thank you. Valencia Perez. Thank you. पेंटिंग Hand painting. Okay, that's it, Baba. Photo all is on this one. What you are prepared for dinner, Francisca? We did mutton biryani केल्या आहे and dessert केल्या आहे 2 भाषेची दाखवेत तुमका vlog आणि दिसती पटवलेच. Okay. आणि रा बाबा रा होय रस्ते होय किती असणार वेट छान थँक्यू क्लॅरा शारल थँक्यू अलिया तू उलय ना ती जीभ जागे नाही तेशको उलय सगळ्यांक उलय ती मावता किती काय लागले थँक यू सिसिलिया थँक्यू अनिता Camilo, thank you
Steffi Nusta. Nico Felina Denise, thank you. Yeah, Nah, kung ay. no, Farina today is my classmate guy. Okay, what special for anniversary? Just simple biryani. की हम आज चौड़ celebrate करने बिस्टे आज जॉन. But आमगे actual anniversary Friday हुई तो evening. Muscat. It's Happy wedding anniversary. God bless Brian and Brian Anjali. and Anjali from Bombay. Thank Hi you. Brian and Anjali. Thank you so much. How are you all? So like thank you. Bye-bye. Happy wedding Don't anniversary. go. Avina, thank you. Anaira, say something na. Anaira, ulo na mo to. Cressy, thank you, Cressy. I will push inside of city as well as God bless you. Thank you. How you will come live? It's Alita, Regina, Francisca, Alita. Baba, on there, that's it. Waiting for reel on disco नाचता. Okay, done. आतून जायचं ना मुळा जाल्यार ते सॉंगाची रील करपा पडटलो आतां actually. Okay. Saina Menezes, thank you. how is school, Anaira? Oy, barha. Me are. We read. Ulo are. Okay. आज बायलेन म्हाका गिफ्ट केला iPhone. How is iPhone इल्दे गेलो. iPhone. iPhone orange color. I gift केला. अरे yes, केलं ना. अरे. सारको anniversary को इल्दे गेलो न्हू. आमची तो आज येतो मोतो कितें आतां प्री ऑर्डर करून पडलो. सो केक कट करूया गो. चल कट करूया. चल. Again. चल केक कट करते Cake cut आता. करूया. Okay. Right. Okay. Whoa. Sitting on mud. You can Candle गिनिया में candle. Wait, don't touch. good. Go. Alia, don't touch. Zup मात खाता है Alia. Friends, की तो बहुत दिसता. Wait, take this one. Okay, daki agres family dakia. Isti kota. Se poro dan dupko. Okay. So wait. Let's wait for Dada. Strawberry. Let's wait for Dada. Wait, Shanu. Yummy. Yeah, we come this side. Come this side. Okay. Okay. Wait, let Dada come. Show iPhone 17. me. Thank you, Dancy. Thank you, Abina. Thank you. Thank you. Go on, friends, Wait. forever. Take now, Leslie. Antonio, no? No. Antonio is now. Clara Antonio, no? Clara Rodriguez. Thank you, Clara. Put a cake. Next time live, Santoli, okay? Rara. Ashley, phone दे. ना दूसरा phone. Big party. Thank you. Anaira, which standard, son? Fifth standard. Thank you, Anita. Thank you. Phone. No, तुझे phone दे. Photo काढ पाते. Other phone में. Wow. ऐसे candles गेलो. योर बेगी. Dada candle ऐसा ते melt जाते. दादा की दूसरा phone कोणाका हा? Cover है ना. तो न बाबा दूसरा आधा मन. Strawberry. Come fast. हाँ वो phone सांडोइला म्हणजे. जाय मग फोटो काढू जे केकीचे. आज beginner. Say friends, Dada get iPhone 17. Wow. Say. Come. Cake दाखव cake. So ये candles wrong गायले Ashley. Candles इसको गायली.
What is it? Space. 11 आहे पण. ओके राव. नो आलू बेबी स्कूल गायले ना अजून. नेक्स्ट इयर गातोली आम तेंका. इट्स अ केक. 11 years जाताय न्हू आमकां, सो 11 कॅन्डल लाळ्या. ओके, सो चल कट करूया. कम प्ले करूया. चल कट करूया. दिश्टी पोणा कितें रे? आवय फू करूया गो पयले. ओके, कम कट करूया सगळे. दिश्टी पोणा. आम दिश्टी पोणा स्ट्रेच जाता. ए बेबी वेट. तर कॅच. दर आणू दर बाबा. चल कोण खाणार म्हणटलो? म्हणजे आई तू मोठल्या. हॅपी बर्थडे बर्थडे. नको. Congratulations. And Celebrations. कर फुकर. जायना रे. To know we are happy as can be. Na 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 na. Wait, give dada, give dada. Don't take gold. Keep gold. भंगार मारक झाला. gold आहे Gold different. gold. So dada हवे आहे दोघेही. आणि बायले पहिलं हवे तुम्ही. थँक यू. दी ग्रेस फॅमिली दे. आलू गिव ग्रेस फॅमिली केक. गिव सगळा तुमका. सगळ्या तुमका. थँक यू Thank you, फॉर द thank you. लव. ग्रीनिश किती झाली स्क्रीन. थँक्यू. थँक्यू तुमका सगळ्यांक. थँक्यू तुमका सगळ्यांक. ओके, ही केक तुमका तुमची बरा कट करपा हाडोली. Mom, cover your eyes using. Okay, wow. आणि कुछ सांगपा आलो आम्ही काल आम सेलिब्रेट केला नको किती रे? 8K. येस, आणि एक सेलिब्रेशन हा. सो आता आम्ही 8K फॅमिली झाली. सो आमगे वेडिंग एनिवर्सरी गिफ्ट आमका 8K मेळा. ओके, सो वी आर व्हेरी हॅपी. आमगे आता 8K युट्यूब फॅमिली जाल्या. थँक्यू तुमका सगळ्यांक. ओके, इतू आमका मोग दिलमू आणि आमगे व्हिडिओज लाईक कोताय मग तुम्ही. आणि चय कितको बुकायत ते चय दाखय तुमका. चय असो पोटा बरो येता, जेवण ना. चय दी ग्रेस फॅमिली दी स्ट्रॉबेरी. दोन फ्रेंड्स ग्रेप्स हाय म्हण. ग्रेप्स होतं. सॉरी, स्ट्रॉबेरी हाय से. थँक्यू. लाइटिंग बोर ना अशी लाइटिंग सडनली हे झालं आमगेला लाईट काढो की असताला लाइटिंग सडनली की झाड रे. लाइट्स ऑन आहे नो. या गो वॉश योर हैंड्स एंड कम नानी गो. अनबॉक्स कोता रे. अनबॉक्सिंग. थैंक यू सगळ्यांका. थँक्यू. अली अनायरा से थँक्यू फॉर 8K. Thank you for 8K friends. थँक्यू आमकां सबस्क्राईब केलो मो. आणि कोण अजून सबस्क्राईब केलो ना जाल्यार पुराय. ओके, थँक्यू फॉर द सपोर्ट. ब्लूइश दिसत हांवें ती स्क्रीन एश कोन देंवयलो तेदो जालेश होय. नो तेदना सो जालेशी ब्लूइश स्क्रीन. आय थिंक इन कित सेटिंग आहा आसतले आमकां करते. रेमेटीन रोचा ब्लू हाऊस आहा. ब्लू हाऊस. हुई रे. ना Which house? Or in school? ब्लू Blue house. हाऊस. Blue house. हाऊस होता ग्रीन आणि रेड हाऊस. मग रेड झाला बट मग ब्लू मेळो. थँक्यू ब्रायन. विशिंग अनायरा हुई फास्ट जापत गे तू ते मुगे झाली. चालते गेली. थँक्यू मलिष्का. थँक्यू. Thank you. आणि शाळेत डिस्को नाचत. हाय मेबल. मरिया हाय. ती हे किती झाली स्क्रीन. आय मीन हे करी लाइटिंग हे सॉल्युशन लाइटिको दाखय आणि मागीर स्क्रीन बरी कलर हे जाला. साउंड ऑफ आलो.
हाँ ये तो होगा तो श्योर दाबाळ येस दाबाळ जाणे आम्ही डबल कितने प्लीज हाय मेबल I'm in yellow house in school. Okay. Thank you. Laugh out loud. Thank you. Thank you. Clary, thank you. Dada, are you there? Aste. Thank you, Thank you, Ash. Day one so आम support करतो. ओय. स्वतः जायचं असतंय नाही, comment. जायचं. नाव काढपा जाय नाही आमगे मुठेश. मातशे रेगुलर आहे. आमगे like सदा आम सपोर्ट करता येते. Thank you Ash, तुमका. Thank you. शालीन, क्लॅरी, रोझालीन. ओय. जायचं आहे आपलं आणि शालीन आणि कोणते? जायती नाव जायती. Clara. रिंग लाईट. Clara. आमको रिंग लाईट हवंय. रिंग लाईट मी हारे तू गेली. नेक्स्ट टाइम वाटणार. ओमान आता हे झालं हा इन्फेस्टेशन ऑफ फ्लाईज. So akke huios flies. Oman is okay, मातशे safe हा compared to other Gulf countries. Thank you, Aiza. Thank you, Libby Pereira. Glancy, thank you. बाटली सोरो कितने कांदा रेल मरे देई येला जाय तेले कांदरा एक बार जोडोइले अशी कांदा एक बार आइले सोगले एक बार लॉन्च केले सोगले ओय सोगले एक बार आहे कांदरा थैंक यू लिगोरियो Thank you. आई जनायरा उलय ना मुटा उलय मरे त्या तोंडी बी झाल्या 2 दिवसांन स्टार्ट जाते आईस्क्रीम चोड हायले नो दाडे काढते तोंड दाडा मँगो आईस्क्रीम आणून दितात का रे Indian school. What is another school name? Indian school. इंडियन स्कूल Hi John. मेबल थँक यू मेबल मिनी कूपर बरी अच्छा मिनी कुपर इचार ऍक्च्युअली को इचार रे केदो घेतो माका ए वर काबार जाय ते सांगितला वर काबार जाता घेतो मो मिनी कुपर घेतोय घेतो तो खबर ना डबल विजिट करू तुका होय दाबाळू हय. दाबाळ ते Waka Waka YK3RI song. तेगे नाव येना तिंगा अच्छा. थँक यू ते YK3RI नाव थँक यू फॉर मी Waka Waka song. ओय वाका येला स्केलेटॉन आले जाय ते एक बार आयले सगळी मुझ डान्साचे डान्स करपा तो खबर ना कोण आहे तू? Thank you Go there, Isabel. गो बाबा गो हाँ 8K जाबा तुमका लागो तुम्ही सपोर्ट दिल मो आमका नो टेक बेबी हेलो सैम हाय Hi Sam. May 9th birthday. कैरोलिन Jasral. मे 9th बर्थडे है Hi, हैप्पी बर्थडे इन Jasral. एडवांस जॉन रॉड थैंक यू ओके तगे हाय जसरल हाय सरिता डायस Thank you, थैंक यू Sarita. थैंक यू सरिता बेबी डोंट टच Light Galaxy now na thank you very much Spella Buzz so what's your love story is it from school or college Anara sit कौन है okay good girl No, not from school nor college. Love story vlog गाता okay. That time is over, bro. गाता ले.
गोडे नेक्स्ट ब्लॉगा एनिवर्सरी ब्लॉग्सां हांव यू नो आल्बम गोडे शेअर करीत सगलो न्हू थोडे थोडे दाखयता तुमकां ओके आल्बम वेडिंग आमगे काजराचो ओके मेबल हाय हाय आलू क्राय कोता तेका चड गोत जायना एक प्लेसीची सगळे कांतरांचे करूया रे डान्स ओ धनायरा कोतले ओ दांगोता ओके थँक यू सॅम थँक यू अलिया यो रे सोगली इंचा टाइम रे तुका अंचा अलिया रोटा केक खायल्या बुकायल्या आणि रोटा हाय कर सगळ्या हाय कर न्हू कोंकणी सॉंग डान्स लायक जाते ही सगळ्या ओके आणि गिव अवे पाय आमगेल्या मिस कोणा काय व्लॉग काटो हांव मे बी लायक न्हू गोंय येशनू पयले हांव एक व्लॉग काडटलें सांगतो तुमकां गिव अवे बी कितो सो रेडी रावाय गिव अवेयाक रे बाबा आणि मीट अप सो मेळपा तुमकां जाय हे पाटी सगळ्यांक थँक यू श्रीशा थँक यू वॅलन्सी Thank you everyone. थँक यू विवेचन I know you are a star. Thank you. मी हरी मागची कोण आहे तरी ओके थँक यू फेलिना फॉरेस्टली फ्रॉम वेस्ट Felina, where are you from? फेलिना डिनीज यूके गए मो Ashley कित केले Wait. वेट ना वेट कैसे My birthday party, we were there on my birthday party. What was the situation? Oman is okay. सध्या safe हा Oman. मातशे दुसऱ्या गल्फ कंट्री मातशे हे जाले इफेक्ट जाले बट ओमान हा विल्मा डिकोस्टा थैंक यू अनायरा के बर्थडे झाली अक्टोबर अनायरा उलो रे सांग रे तांकां आयल्या क्ले घेन हेडे आती क्ले आहा दोगांय गेल्या आणि काम In Dubai, my ma'am is there. माम रे Mom. Okay. Hi, Grace family. I'm Francie. Hi, Francie. Hi Francie, how are you? Say hi Francie, say hi. Hi. तांगे आती दोगांगे it's Dessert किती केलं होतं या dessert? डिझर्ट एक सरप्राईज मु सांगितले बट सांगत नासली सो हांवें केला पुडिंग केलें ओके कॅरमल पुडिंग केला आणि मँगो सेरादुरा केला ही पाटी ती सदां प्लेन ते प्लेन गोंय आमगे कितको प्लेन आसता तेशको ही पाटी मँगो सेरादुरा केला कोणा रेसिपी जाय जाल्यार म्हाका कमेंट करूया हांव कोतोलें नेक्स्ट टाइम बेस्ट जाल्या सारकी Lina. Hi, I'm good. How are Hi, you? Lina. Maria. Thank you, Lina. Thank you, Lina. किती उलयत रे तू? Prudencia Rodriguez. Thank you. Thank you, Prudencia. What? What is this? Pepe. Okay. So ladies. Okay. What's आलू बेबी के बर्थडे केदा रे आलू सांग तुगे बर्थडे केदा ते सांग birthday, tell. कम टेल व्हेन इज योर बर्थडे आता डिसेंबर आम सांग यो तेगे 24th रे डिसेंबर क्रिसमस जावपाक चुकल ते एक दीस Christmas Eve. ओके ते रोजालिना द्रिशा तेगे नाव Drisha. या सदा मेसेज करते आमकां रिप्लाय या okay. कमेंट करते द्रिशा ओके द्रिशा थँक यू एसपी डिसोजा थँक यू Thank you, SP.
Maria, everyone is watching you live in our Thank family. you, Maria. everyone. Thank you. Thank you तुमका सगळ्यांक. 1st of May. So yeah. What? Come live on 1st May. अलिया बाबा से हालो था के इच्छा. ए अलिया बरे live यो मुनचे. I'm a big fan of you all. Come to meet me in Goa in Arosim, Oscar Junction हुई. Oscar new Junction Oscar, पर new ah Oscar. new Oscar. Okay. Okay. I love watching you every So day. ऐं भी कोतुली नो कितने meetups कोतुली so ते दो you all can come to meet us, okay? Odette Dias. iPhone. Thank you, Odette. Thank you. बाबा उलो पदिनाचे चोडू. या वेलेन्सिया चोयताय तुगे मेसेज जायचा कोताय रिप्लाय करपा टाइम आसना. Maria Fernandez, Alu baby is with. I'm waiting for December to come. Tabitha, thank you, Tabitha. Thank you. Francisca is 17 December. We see can't sing your old don't they? So and so they. Francisca, Baba Redre, Felicita, 17. Clary, I want your recipe. Okay, mango saradura, okay? Recipe gato. आयज काळो ना कित्याक म्हाका टायम मेळना सगळें करतें कर म्हळ्यार आनी हे चोडा बरें जायना हे आहा ते अलिया चोय Situation aha bore. Ermina was. आम बेतालबातीची वी आर फ्रॉम बेतालबाती Come at old Goa. येस Q&A कोतो आमी गोंय येयले म्हटली ओके गोंय येयले म्हटली Q&A करया कित्याक what time you are leaving maybe wait रे आलू क्रँकी नो लायक प्ले मुडाचे हा ते हेडपायचे हा होकोत हेडपा मुडाचे चोय क्ले मेळ्याचे कितकोन दाखय कित कोत तू चल फ्रेंड्स एक लॉलीपॉप कोन हाड चल वसानी चल लॉलीपॉप कर लॉलीपॉप मार्शमेलो बरें करते वसान हाड चल कित कोता मार्शमेलो कोता आय देवा लाइट ऑन करो पुटे का चल कोण दिले तेका Yo. ओके डन रेसिपी गातले ओके सेरादुराची का अनेरा का अनेरा उलय ना काय उलय ना Anaira, what is your full name? Anaira Grace Fernandez. So Grace Grace family गायल्या ओके तेगे नावाचे ते आमगे लेक्चर म्हणटा तेका founder of the Goan Grace family. Grace secretary. Come to Ambauli also. Meet up कोतोली तेका सगळी हे आमकां ओके मेळपाक मीटअप कोतेदोना एक ब्लॉग कोतले स्पेशली सांगतले ओके कोण मेळपा येवपा सोदताय तेंकुड्या एक कॉन्टॅक्ट नंबर दितले तुम कॉन्टॅक्ट कोतो सो तेश कोन ओके थँक यू लीना थँक यू Kathy what happened to Anaira what happened त्या स्कूल सोयला आनी मागीर ट्युशना गेला ट्युशना साता आयला सो टायर्ड न रे Thank you, Rodriguez World. Thank you very much. Rodriguez World, now Rodriguez creation. Ermina was. Hope Anaira's health is good. She's quite serious. उलोय गोचे सगळी म्हणटा ते बोर आता एक बॉल जाल म्हणटीच केसो बोर्ड मातली रे Thank you, Alifa. Cheryl Rebello, Betalbati is very close to me. Which a Majoda, Kolo Agaimu, Seraulin, on laboring now. Juliet. Melissa Fernandez, thank you. Jokina Fernandez, thank you. Lina Rodriguez, hi.
Juliet Pereira, thank you. Hi, your mutton recipe was too good. I tried it. Mutton recipe. Green mutton, green mutton. सारखी बेस्ट लागताली नाही रान सारखी आखी प्लेट कव्हर केली जेवणाची. Cheryl from Majorda. Thank you, Tabitha. Marcelina Fernandez, thank you. Open iPhone 17. Jovita Rodriguez, thank you. Open iPhone Smita 17. Gaunkar, thank you. And now read correctly. Edelweiss. Edelweiss Edelweiss Arta. Artao. Thank you. Victoria Dias, hi. Number, give your number. Number how my going to share kotali, okay? Like how I kotano meetup kotadona, okay? Ivania Pereira, thank you. Thank you. Kathy, thank you, Kathy. Victoria Dias, hi, thanks. Lena Rodriguez, thank you. Thank you, Lena. Please read my message. Tracy Dias, thank you. Please open iPhone. iPhone open kotta vlog काढले, okay? आज सध्या दाखवायचा तुमका. त्या ओपन कोत्ता सारखा vlog काढू जाईल मी. अरे No, that's kind of. But card. So also iPhone मंगालो. orange. Buy and gift केला. बायले ना. Next anniversary आहे मिनी कूपर दीप आहे. मिनी कूपर दीप म्हणून. दिसाचो यार. उघडाच रे सगळी नेक्स्ट एनिवर्सरी. ऐसा आता war कबार जावला आता दित मग. Jexa Carvalho, thank you. Jexa X in Hannah Jexa. Okay. Jexa कित के ना Jexa. Victoria Dias, thank you. Thank you, Victoria. Cleta Rodriguez, thank you. Angel Carvalho, thank you. Till what time you all will be live? What totally Masharon, ani todogut. Alright. Nettie Fernandez, thank you. Valencia samata read करूया आपले message. Valencia किती काय होते message? Ivania Pereira, I always wait for your videos. They are all good. Anaira, get well soon. Anaira, zuloi na ashen. आम्हा को किती आवले ना ते. तेंगे किती सांग तुमका दोघांकडे एक कोडे बसोन एक 5 मिनिट बसतो ती तेज बाहेर बसपा नाही. तेको जायना एक कोडे बसपा. Aliyah is 3 years old and Anaira is 9 years old. किती केलं रे? It's a सांग Grace family ice cream तुमका. It's a Aliyah ice cream कोणाला वाव काय बर केलं तिचं पॉप्सिकल केलं तुमका. स्टिकर्स भी गए सांग तुमका स्टिकर घ्यायला मी सांग. स्टिकर भी गए ओय हाय मी सांग करे मी सांग. How many years together Cleta? 11 years. 11 years काजरा झाले आमगेली आणि मेरे आम दोघांको 16 years. 16 years. Your top looks happy. Nice ice cream हुई नानू. Nice ice cream हुई तो गेली. Thank you Kalista. Thank you. नाही राहू. Anaira uloy sogli uloy म्हणते तुका. What is Alia's full name? Aliyah Claire. Aliyah Claire. We watching together. Daphne. Hi Daphne. Hi Dixon. Daphne baby कैसा? कित मोठा मामा मुटका. Thank you, John. Happy wedding anniversary. Thank you Sandra. Thank you. Thank you Clara. Like झाला. आम इतली जून येतली ओके. तेन्ना सगळ्या मेळटा तुमका. जायत जाण मेळपाक येतले. So John D'Souza, thank you. What Baba?
Kit Korea again lollipop. Yay. Shelly Fernandez, thank you, Thank you, Shelly. Shirley. Your mom's favorite Me ade. Akaiza. Akaiza. Akaiza the baby name. Definitely baby ke na Akaiza. What is actually surname? Fernandez. Papa wait. Celiora, thank you. Oh, wait. Baba, wait. Esa Europa dina. Sopa bhi dina. How you and Ashley met? How the love story started? Okay, love story vlog येईल म्हटली माय कोटले आता सांगितचा बस आहे ना ते सगळे कोटे आनु रे वेट बेबी स्मिशा हाय thank you Lina your husband is so loving me Maybe Rodriguez hi Anaira baby please get well soon say thank you say Thank you. Oh, Hansel Baptista, today is my birthday. Happy birthday, Happy Hansel. birthday, Hansel. Say happy birthday. Happy birthday. Papa, say happy birthday. Moody angele liya. Valenka was please do video. Okay. Video ko to ame okay. Vlog kotli. Valencia Filomena Fernandez. Fernandez It's not mere good to see you quiet today. Oi. I sodu oga haste. Kiza ni detre. Maki ulo emre dengode Kizu ulo. ulu. At anaira ulo tole. Ulo. Elsie Fernandez, thank you. Melissa Fernandez, love your videos on Instagram. Thank you dear. Thank you. Instagram में भी follow करे आमका okay. Reels भी घालू नाही because एके दांता जाल्ल्यान उलोपा मेळानो. मेन मुट्टे एगे उलोपाचे reelsचे एग्यान डाडाले. Ashley is a very loving and simple guy. Nice to talk. Thank you, Clara. Thank you. Please meet me, baby Smisha. I'm living in Kolva. Okay. Baby Smisha. Okay. I'm ekotli no meetups kotli. Okay. तो एक like special blog कोतले हैं किते अनका ताके details. Okay. तो मैं मेरी छी. Especially kids सावना बुर्गी जाय जा मेरे पास होता है एक दोगाई को. Cleta Rodriguez, Kenisha, say hi, Kenisha. Hi, Kenisha. How are you, baby? Today Anu isn't energetic. Oh, John D'Souza coming to celebrate your 11th anniversary in this Yo, one. biryani के लिए भाई Yo, जेवपा ये. सोगली ये आई जेवपा. Friends, आप vlog का song बोटाले हैं. मैंने चला vlog. Vlog आ मतलब आत मोड़ मरे. आता है वक्त टीवी से. Okay, मैं vlog आ मोड़. Baby, Vlog से. are you? June 8th is my birthday. Okay, my सांगल्या झाले comment आ. Okay, आम wishes घातली तुमका. Hi, Kelly. Wait, Kelly. Okay, Tabitha will do. Say hi, Kelly. रे मुड़ बसती है. बोला. अलिया रोज़ार को तारे. Thank you, Smita. Thank you. Perpetua Fernandez. Thank you, Deborah Da Silva. Thanks. Thank you. Velanka was please sing a song. हम vlog Vlog आ बोटाले. मोटा हुई थे. कि जहाँ मैं टीवी चे lyrics है. Lollipop. Is that time at lollipop? Chicken lollipop. Korea. Mete.
लॉलीपॉप केलो हांवें पयर केल्ली लॉलीपॉपां फ्रायड रायस केल्लो आनी चिकन लॉलीपॉप केल्ली ब्लॉग घायला व्हिडिओ काडून ना एन्सा 2 दीस लायक मूडू आसना हांवें बरो नाहलो मू सो ताका लागून which standard are you rated Fifth standard. 5th standard. Anvil, thank you Anvil. Thank you. Priyana Attao, thank you. your wedding on 21st April Jax, 20. love you all. Take care. Jax Carvalho, there's the Kelly, no Yes. Kelly, lots of love to baby Kelly. डिस्को नाचता ओके कोतली आमी ओके सद्या टाइम ना हांव कामा वयत न्हू ऍक्चुली सो रोखडी रात जाता रातीकान कितें नाचपाचें न्हू रे डिस्को नाचपाची Yes. थँक यू लीना थँक यू व्हेरी मच ऍक्चुली टायर्ड जालो हांव कुकींग कोर सकाळसान आनी ही सोतायताय दोगांय भुरगीं कांय करूं दिना रोखडी येताय मामा ते हांव म्हाका तारा उलयताय Your wedding photo was really beautiful. Thank you. Mavi Rodriguez. Thank you, Mavi. Thank you. थँक यू Share kota amgele थोडेशे videos, not videos, sorry, album to photos share kota amge wedding ache, okay? Papa, don't do Shani. Hello, don't do. Try making tiramisu. Okay, done, Cheryl. Or done, मोठा but videos घेता येता ते हांवें नको. तुझ्या मोगान पडून both of you danced well. Thank you. Last minute turn रे आमगे dance. Last minute केला सारको. Collab actually तो collab येला आमका. Actually do crispy chicken केलो हा recipe check करे आमगे आई केलो हा Ashley केलो ना. No crispy chicken केलो हा. जाय टाइम जालो 4 मिनिट तरी जातले क्रिस्पी चिकन केलो हा रेसिपी चेक करे आमगे ब्लॉग्स ओके Ermina was bye take care Ermina टेक केयर बाय फोटो do you know Anthony guy me असले को Anthony की तू Anthony जाना Anthony टाक किती हा बरी लाईट ऑन करते सर गेले जॅक्स करवा जायचं अँटनी ओळखताय आम्ही को अँटनी मिलाग्रीन फर्नांडिस थँक यू वेलंका ओडोस सांगता वनिशा टू सिंग अ सॉन्ग मी सॉन्गा बोर ना होती तुले Rima Maski, hi my daughter Agnieszka loves your vlogs and lots of love to your daughters. Lots of love to baby Agnieszka. Say hi Agnieszka. Hi. Agu ulo ego chodwa. Kai ulo nice. Yes Clary, we are coming in June 8th. Francisca, I'm in 10th standard and Alita is in 9th standard. He is a chef, worked in museum. Yes. Anthony. Friends forever. Go on yes. Friends forever. Take a channel. Please, recipe try to Apollonia Silva. Are Valencia. Valencia. Oh, is Rota. तुम ब्लॉग चयलो आसतलो आम गेलो ती म्युझियम ब्लॉग ते दीस मेळत आमकां प्लीज चोय ब्लॉग्स चोय आमगेले होय जून येताय आमी बट डेट अजून कन्फर्म ना लास्ट मिनिट सांगतले ओके लायक येदो टिकेट्स बुक जाल म्हणटरी सांगता तुमकां हांव कन्फर्म जाल म्हणटरी ओके आनी तेच फाटल्यान मागीर डिटेल तुमकां हांव गिव अवे सांगतले आणि मीटअप सांगतले सगळे डिटेल्स दिता तुमकां ओके आणि हे पार्ट न्हू आयचे दिला ऑन इंस्टाग्राम हांव कितें
Small businesses, okay, आमगे गोंयची small business, तांकां promote करपा free, no charge, charge करपा ना आमी promotions दिवपा on Instagramaचे, ओके. कोणू इंटरेस्टेड हा लायक आमी तुमगे प्रमोशन केलोलें जाल्यार म्हाका कॉन्टेक्ट करा Instagramaचे, ओके. तेंगे आमी प्रमोट करतली स्मॉल बिजनेसीस कोणागे हाय जाल्यार, ओके. Tabitha, I'm watching from UK. Yes, Tabitha. Dogs are Tabitha actually. म्हाका कमेंट कोताय. So from UK जाल्यार तू म्हाका मारगांव मेळ्ळो तें आसतलें Tabitha. Come to my confirmation on 17th May. Paupa nahi, but God bless you. Okay. He always tells about you all, Ashley. Okay. Okay. कितना टाइम लग चले हमारे? 7:45. Good. Again, Okay, so chal. Let's end. Bye, Muriami. Come. Come. We'll say bye. We'll say bye for friends. Bye. Okay. No, I never met you. Okay, so this is Adat. Ani ekle Tabitha madam maka. They me from London, UK. They madam maka Margam. Okay, tegle now Tabitha, but on the surname no to. So मैं खबर है dogs हैं Tabitha हैं, so हम confused जाते हैं every time. Lena Rodriguez, my wedding anniversary was on 14th. Congratulations, Lena. Anaira is so beautiful. Thank you. Anaira is much tired. हाँ कौट हंसा तुमका. Tina DeMello, thank you, Tina. Thank you, Lena. Lena. Lena? Yeah. Yes. This one. Down there's Lena. Lena, yeah. Okay. So it's all end ko tayo ami, okay? Yeah. Live end ko tayo, friends. Thank you tumka, okay? Soglan time Thank you for the lovely wishes. Yes. आणि टाइम गेनेलमो आणि आमचे बरे आमगेली वेडिंग एनिवर्सरी सेलिब्रेट केलमो. थैंक यू. गॉड ब्लेस यू ऑल. अलिया काम से थैंक यू. हेल्प आमुडा ना. असं नाही ते. I'm from Kolva, Sylvia. Hi. Okay. So चल एशिको मोग दिया है vlog सो याय आमगेले आता ट्राय करतले एवरीडे घालपा कित्याक एवरीडे घाताले आणि एन्सानो एक दीस मिस जाता. So हांव घातले एवरीडे व्लॉग्स डेली व्लॉग्स सो याय लायक कराय कमेंट कराय शेअर कराय तुमगे फ्रेंड्स आणि फॅमिली आणि तांकांय बी सांगाय ओके आमकां सबस्क्राइब कराय मो तेशिको व्लॉग्सूय बी चोयाय मो आमगेले आणि इंस्टाग्रामाचे हाय जाल्यार आमकां फॉलो करपा विसरो नाकाय. ओके सबस्क्राइब करपा विसरो नाकाय. ओके. टार्गेट आहा आमगेलो लायक 10K गोंय येयलो म्हणटी लायक सगळ्यां बरा सेलिब्रेशन करपा सो 10K चड पयस नाय आमी. चड पयस नाय सो तुमचेरू हा. ओके डू सबस्क्राइब ओनली व्लॉग्स सोय ना काय सबस्क्राइबी मारे. ओके सो चल वयता एंड करता आता. बाय. बाय किससे पणा तू बाय कर ये किसिस गिफ्ट लाइन किसी So friends, आता हम live end करता है. Wait till तुमका next live back. Until then, Mogasu. आणि विसरू नका आमच्या चॅनल सबस्क्राइब करपा. Bye. Bye, Love you. everyone. Lots of love. Mogasu. Love you. Bye. Bye. Bye.